जगदंभारी बोलू। वो पर हाक पड, ललकार पड। चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ती सद्गुरु सेवादास माऊली हरिज क्रांती केरो प्रणेता वसंतरावजी नाईक। समाजेन सेन दिशा बतायवाळो, एक समाज लार पडरो नाघन निभायवाळो डॉक्टर रामरावजी महाराज। इंदुन चकेन सांजर वंदन करताणी आजेरे कार्येन सुरुवात, आजेरे कार्येन। Hello, hello. तो ओरे आंग के दिने साधु संत के लागे, काई कार्य करे आंग आजेरो तात्पर्य केरो असो। स्वर्गीय हमारे नाना देवीदास चतुर जाधव, ई बापू आज नगरी माईती चलेगो। ई तमने हमने सेन आठवण छ, सेन मालम छ, सेन ठाऊक छ। तो आजेरे कार्यक्रमेन आयो है से अब वळख तो चखेनच छ, पण ओरे आंग भी हमारे दत्ता महाराज घनाळा ओर सोबतच चंद्रपुरेर काई MLA छ। हॅलो। ओर सोबतच दुसरं कते जिंतूर उत्तम महाराज, ये सुद्धा आपण समोर कार्यक्रम किदे, तम हम से सामळे छा। पण हे आपणेन ये कार्यक्रम माईती काई ले छ, ये कार्यक्रम माईती आपणेन काई ले जाय छ। बापू तो चलेन चलेगो छ। दादा, हे माईक आला नीट करा बरं। ते माणसाचे बोलायचं ना, ते आमचंच होईल गोठ। हॅलो। हॅलो। तो आपणेन ये कार्यक्रम माईती काई ले जाय छ। आज बापू चलेगो छ, आज आपण जे भजनेर कार्यक्रम रकाड मेले छा। हॅलो। तो ये भजने माईती असो काई ले जाय छ। भजन कीर्तन कशासाठी? ये माईक। हॅलो। कोण काई के दिने? भजन कीर्तन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। ऊ केरोच मनक्यान तो कोणी आहे, पण टेपेन आवगी केरोच माणूस। तो काहीतरी भजने माईती ले जायच करताणी। सामळ जरा पामळो रे, ए आवळो जावळो, ए खावळो पिवळो रे, ए एक दण जावळो। आगामा पुरो ए गोरे चेनेरी निंद लेणो छ। वा, वा, वा। सामळ जरा पामळो रे। हॅलो। आवळो जावळो छ, खावळो पिवळो रे, एक दन जावळो छ। आज हागाम पुरो वेगो रे, चेनेरी निंद लेणो, चेनेरी निंद जग। लेवाळो छ। तो रे पर कैलासवासी देवदास चतुर जाधव इंदूर प्रत्यर्थ खासच मनक्यार जन्मे माताणी काहीतरी आज कीर्ती कमाय सारू, असो सोहळा कमाय सारू, उंदूर प्रत्यर्थ 101 रुपया दिने। बोलो सेवालाल महाराज की जय। आई देह कसोच, सामळ जरा पामळो रे। खावाळो पिवाळो रे। रंगी बेरंगी कपडा पेरे, मोज मजा बडा मनेरी। वा भाई। रंगी बेरंगी कपडा पेरे, मोज मजा मनेरी। आपण कपडा तो असे कडक पेराचा महाराज, कती जर सभान जायेर हेळो नी, नवे कॅट कपडा पेराचा, इस्त्री कराचा कडक वोन। हा। मस्त पॉलिस्टर कपडा घालतानी सभाम जावाचा, रंगी बेरंगी कपडा पेरे, मोज मजा मनेरी। कुणसे मा? जवानीरे माई। हा। मोज मजा मनेरी, जाणो कोनी शक्ती जीवेरो, किदो धिंगाणो धनेरी। वा, वा, वा। हे महाराज, येला खेलाती जे आपण धन दौलत कमा मेले छा, बाल बचार विचार न करता, जाणो कोनी शक्ती जीवेरी म्हणजे काई? अंग विचार न करता किदो धिंगाणो धनेरी। हॅलो। सोकेती नाच कुदळो रे, एक दन जाणो, एक दनच। कोनी काय महाराज, आपण सोकेती नाच कुदरे कररे छा। अरे ऊ मन्या तो जारोच रे, म बी जाऊं छु। ऊ फलाणा वो जारोच, म बी जाऊं छु, मन काई कमी छ काई? पण आपण अतरा विचार कर्यानी महाराज, मार घरे मा बालबच्चा छ, मार घरे मा बेटी छ। सोकेती नाच कुदळो रे। वा, वा। देखो महाराज, ये भजने रुपया सुभाष देवीदास जाधव, इंदूर सामती 51 रुपया, वर सातोसात कलुबाई बाबूराव चव्हाण, इंदूर सामती 51 रुपया, बापूर बेटी आणि बेटा, इंदूर दोई सामती 101 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद। वर सातोसात परेगाबाई विठ्ठल राठोड, इंदूर सामती सुद्धा हमारी भजनी मंडळी 51 रुपया। तो महाराज, शक्ती जीवेर कोनी जाणे आपण। 1 रुपया सोबत भांजा, आपणे मर जायेर नंतर कपाळे कतरा रुपया मारायचं? हॅलो। रुपया। पण आपण जीवनात कतरा कमावायचा? एक एक हाडका आपण गंजा जोतरा बेडबेडा सारू कमावायचा आपण। हा। पण ई शेवटे ना 1च रुपया कपाळे लगाडच रे। आणि हाव बी 1 रुपया जकोण वो वाटेपच छोडलच। वा, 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 वा। मर जायेर नंतर 1 रुपया सोबत बांधचू ई कपाळे प, आणि उई वाटेपच पड जावच। हा। पछ केर सारू कररोची न केर सारू माडी हवेली बांधरोची पराण्या, एक दन छोडन जावळो, एक दन छोडनच जाळो। एक दन छोडन जावळो, छोडन जाळो। आपण दोष देरेचा रप्या। रप्या कच सामळ मर्दा, स्वार्थ छेई मार कोईरो। लेलो देलो पाप पुण्य, लेलो देलो तार कुडीरो। तारो तो ना भोगलो रे। वा, वा, वा। देखो महाराज, रप्या काई कच, रप्या कच सामळ मर्दा, स्वार्थ छेई मार कोडीरो। हा। ये मनक्या, मारो काई छे, म तो एक पिसा छु, कपाळे लगाड मेलेच, म वाटे परे जावळो छु। लेणो देणो पाप पुण्य, जे तू पाप पुण्य कर मेलो छी, ऊ भोगणो जगो, तारो तोन भोगणो, तारो तोनच भोगणो छ। तारो तोन भोगणो, तारो तोन भोगणो छ। काईच महाराज जीवडारो भरोसो। हा। 14 तारखेन बापू आपणे समोर वेतो, आज 15न छोडन चले गो। वा, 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 वा। 14 तारखेन आपण विचारे, बापू, देवीदास बापू कसो छ? ठीक छ बा, ठीक छ। हा, हा। 15 तारखेन परभाती 7-8 आकारे म बापूर देहांत वेगो, बापू छोडन चले गो। हा। सारी तांडे माईर केलबल वेगे, देवीदास बापू चले गो, देवीदास बापू चले गो। काई लेगो सोबते म? चार बेटी आणि तीन बेटा, वो माईती एक बापूर आंगच चलेगो। हा। काई लगो महाराज, शेवटी चकीन अनाथ करगो, अनाथच। आणि वो बेटी वो बापू सारू रोरी, बापू सारूच। वो ढावलेम काहीतरी चार कडी केरी, चार कडीच। केरी। बाई ओ, बाई ओ। ए असो काही वेगो। ए नसीब फुटगो। बोल, बोल। मारे बापून काळ लेगो निया बाई ओ, बाई ओ। वा, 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 वा। काई वेगो असो? हा, हा। हा, बाई ओ, बाई ओ। देखो महाराज। हेलो। एक बाई बापूर बेटी, एक काहीतरी ओ भजने माईती केरीच। हा। बाई ओ, बाई ओ, असो काही वेगो। केन केरीच? याडीन केरीच। वीरनान केरीच। असो काही वेगो। म मार घर वेत्ती एकदमच असो काही वेगो। नसीब फुटगो। महाराज, एक बापेर आस आशा रछ, छ जेस्ताणी कळेनी चीज काहीच, पण जना ऊ मूर्ती डोळासमोर चले जायनी, पुन्हा वोर काई कच कोण, वोर खासियत लारती कळ, लारतीच। देह असोच, वोन साधू संत के लागे, नाशिवंत देह जाणार सकळ. अविषय खातो काळ सावधान. हे भगवान। हा। जायाचे शरीर जाईल क्षणात. वा, वा। कहा गोपीनाथ पावेची ना. ई शरीरच महाराज जावळोच, पण एक आठवण रेगी करताणी ये भजने रुपड्या हमारे मनुभाई सकाराम राठोड, रेवाळ करम तांडा, इंदू सामती 51 रुपया, ओर साथोसाथ अनिताबाई प्रकाश राठोड, रेवाळ माडेवाली, इंदू सामती 51 रुपया, ओर साथोसाथ बायनाबाई भीमराव राठोड, इंद्रवाडी, इंदू सामती 51 रुपया, सुभाष देवीदास जाधव, रेवाळ डाबी तांडा, इंदू सामती 51 रुपया। करताणी बाईयो, बाईयो, शालूबाई राजेभाऊ राठोड, ये हमारे याडी सामती 21 रुपया, ओर साथोसाथ मनोहर राठोड, रेवाळ डाबी तांडा, इंदू सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। ओर साथोसाथ धोंडीराम तारसिंग जाधव, इंदू सामती 51 रुपया। सावित्राबाई धोंडीराम जाधव, इंदू सामती सुद्धा 51 रुपया। ओर साथोसाथ रामराव काळू जाधव, शिवाबाई रामराव जाधव, इंदूर सामती 51 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। तो आज बापू चलेगो, छोडताणी चलेगो। केनी दिखावलो छेनी। पण काईतरी लार कीर्ती कमागो, काईतरी लार कीर्तीच। चलेगे, चलेगे रे। ए काळे रे मुंडे मार। वा, वा। चलेगे, चलेगे ओ, ए काळे रे मुंडे मार। चलेगे, चलेगे, काळे रे मुंडे मार। श्रीराम देवीदास जाधव। हा। कैलासवासी श्रीराम देवीदास जाधव, इंदूर प्रत्यर्थ 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। बोलेन काई तो खूप छ, समाजापर्यंत तो खूप बोले छ, पण वेळ कमी छ। जुजु, वेळेरो बंधन छ महाराज। जुजु आय जुजु, आंगेर फेरेम ये, जे पामडीवाळी दिकारी छ नी बाई ये, ये पामडीवाळी साळीवाळीरो फरक आंगेर भजनेम कूचू म। करताणी हमार सेवान सामळताणी काईतरी एक बालक लेरो छ न काईतरी मातेम चार वाते मातेम घुसाड लिदे करताणी ज्ञानोबा सोमा पवार, कनेरवाडी इंदूर सामती 11 रुपया, बाबू अंबादास जाधव, डाबी तांडा इंदूर सामती 101 रुपया, शंकर लालू जाधव, कनेरवाडी तांडा इंदूर सामती 11 रुपया, पमाबाई श्रीराम जाधव, डाबी तांडा इंदूर सामती 11 रुपया, रितेश ज्ञानेश्वर जाधव, डाबी तांडा इंदूर सामती 11 रुपया, श्रीराम देवीदास जाधव, डाबी तांडा इंदूर सामती 51 रुपया, जीवन तारसिंग जाधव, डाबी तांडा इंदूर सामती 51 रुपया, ज्ञानेश्वर बालासाहेब पवार, महाविष्णू तांडा, ये हमारे काका सामती भजनी मंडळी 51 रुपया, वीरा ज्ञानेश्वर पवार, शेळगाव, इंदूर सामती 21 रुपया, रामराव काळू जाधव, डाबी तांडा, इंदूर सामती 51 रुपया, वैजनाथ मानसिंग राठोड, इंदूर सामती 51 रुपया, हरिभाऊ भोजा चव्हाण, इंदपाडी, इंदूर सामती 51 रुपया, पृथ्वीराज जाधव, इंदूर सामती 51 रुपया, 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। म कोनी भूलू उपकार गुरुजी, सामळो हमारी पुकार। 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 मार याडी बाप मना जन्मर दिने। नऊ नारी दूध पिरान मोटो कर दिने। मायेलार माया पेली, बापेलार दिशा भूली। अरे भाई वाह। मन रमेरो शिकार, शिकार। गुरुजी, हमारी पुकार। कोनी भूलू उपकार गुरुजी, हमारी पुकार। गुरु मारो बलवान आकारेम लायो। वाह, वाह, वाह। भक्तीना बेरी मना लंगोटी पेरायो। अरे भाई वाह। दोई हात हाते माई, मुंडो वळो काने माई। बोल, बोल, बोल। मन रमेरो शिकार। शिकार गुरुजी, हमारी पुकार। कोनी भूलू उपकार गुरुजी, हमारी पुकार। हो, हो। सेवालाल महाराज की जय। गुलाब महाराज, येरी नंतर गुलाब महाराज, देवाळो जिंतूर, रामनगर, नाईक नगर, इंदूर कार्यक्रम विये। धन्यवाद, धन्यवाद। काई जर मारे भजनेम थोडा काई चुकवेल वेगी विय, तो एक नादान बालक समजताणी पदरेम नाक्यो, आस विनंती मांगू छु। मारे कार्यक्रम आता समाप्त करू। जय सेवालाल, जय नाईक। हेलो। तम काई लिदे निस्ता मजा? पछ कशेन भजन रेकॉर्ड होत तम? चल बोल। देखो महाराज, भजन नाचे कुदेरो छे। भजन कैक महाराज केरते हानु माईक लेन नाचच, कैक केरते नारदेर गादीर ताकत तमने मालम छे, कीर्तनकार तम केरे त्या बाल। हरिभक्त परायण ये शब्देरो अर्थज आपणेन मालम हो तो भजन करण अर्थ छे। नारदेर गादी परती मनक्या हालेनी, कीर्तनकार का हालेनी? अहो नारदेर गादी सादरी नी महाराज। राजारो, पंजारो, कतराई ताकत रो, कलेक्टर तो झुकेर ताकत छे नारदेर गादी। वो नारदेर गादी आस नाचे कुदेरो खेळ छे महाराज। तम नाचो कुदो काई छे, आपणो गोरमाटीरो समाज छे, वेडो वाकडो समाज छे, मारो समाजेन काई आयनी। गोरमाटीन काईच आयनी, पण तम समजाय काई गोरमाटी। करताणी म काई लेवळो कोनी मुखावला, पण एक आपणो समाज कत जारो छ, समाजेन वाते काई शिकारच आपण, हाई मनक्यान कळे पाहिजे। अडाणी मनक्यान काहीतरी चार वाते के पाहिजे। करताणी सेवालाल महाराज की, अवतारी जेठालाल महाराज की। तोन तो हाक मारू सगुणा माओ। तोन बलाऊं भरोसा माओ। हो। ई भजन सांभळताणी गोविंद जाधव मांडवा, नागपूर, इंदूर सामती 21 रुपया। देखो महाराज, ई नाशिवंत देह जाणार सकळ, म्हणजे पहिलो शब्द केला हो। देह कसो छ? अन आजेर कार्यामध्ये तम चार वाते लेन आयचो। आपण आभाल महाराज केलागे, भजन कीर्तन कशासाठी? माणसाला माणूस करण्यासाठी, आत्मज्ञान करण्यासाठी। पण आपण आत्मज्ञान काय समाजेन केलागे? देखो महाराज। मनाबाई सकाराम राठोड, ये हमारी याडी सामती 21 रुपया भजनेन। तो हो, आपणेन काहीतरी आज माहित ले जायचं करताणी। अब गोरभाई जागो, साल 25र लागो। मोदी पिसा फेर नाको, अंबानी जिओ काढो पको। 4G मा आयनी अब 5G मा देखो, नवो नवो वेगो। नवो वेगो रे, वाया छोरीरो नेट पवे लागो रा। हा, नवो नवो वेगो, हा। नवो नवो वेगो। हो, हो। देखो महाराज, काई के लागो? अब गोरभाई जागो। साल 25रो लागो, 25रो साल छेनी। मोदी तो निस्त 5-5 मिनिटे नोटे बदलारोस। अन अंबानी असो जिओ काढरोस महाराज। 4G मा आयनी, पहिले 2G येतो, 3G आयो, पुन्हा 4G आयो, पुन्हा 5G आवगो अब। नवो वेगो रे, वाया छोरीरो नेटे पे लागो, नेटे पच। मान मर्यादा रेगे कोनी, मान मर्यादा रेगे। अरे काई नाईक साहेबरो काळ रे महाराज, काई सेवा भायारो काळ रे, काई वो काळेम भजन रे, काई प्रेमदास बापू भजन गायो, काई वो काळेर मनक्या, तम जुने मनक्यान विचारो अभी, काई भजन रे महाराज? अबेर भजन काई भजन छेनी ये, तमाशा, तमाशाच। आणि भजन कोई केनी, कोई भजन। अबेरो जमानो कत चलेगो छ, बिगडतू बिगडतू कत चलेगी, तर शेवटे स्टेपे जमानो चलेगो छ महाराज। आपण केरेचा हात महाराज, जमानो नेटेप चलेगो, नेटेपच। आलीर वात गळीन कलजारी गळीन। करताणी ना हो ना हो गो। ए, छोरा अमेरिका मा रेगो, वाया इंडिया मा लागो। फोटो व्हाट्सएप पे दीदो, व्हाट्सएप मोबाइल पे दीदो। देखो महाराज, काई कीदो? छोरी कतेर छ, छोरा कतेरो छ। निस्ता मोबाइल पे कवर वेगो। याडी बापेन विचारीन छोरा बस्ता बांध लीदो। हो, हो। महाराज, छोरा कतेरो छ, छोरी कतेर छ? मारी याडी केरी रे, मारो छोरा परदेशेन शिकेन छ, कत छ तो पुनान छ, कत छ तो मुंबईन छ। वाह। पण ई छोरा काई कररो छ वोडी हाई मालम छ आपणेन? आती घरती आपण खेतेम रात दन काम कराचा, खरपण कराचा, किरियत रुईन जावाचा। पण ई बेटा जर केलागो नी या, मन मार मेसेर डबा सारू मन 5000 लागरे। आपण माटीन चार दार लढाई माराचा। काई कीचे, छोरा शिकरोच, मार छोकान भुकेन मरे दू। मार छोका पुनान शिकरोच, भुकेती मर जाय। तू काई कर, पण मार छोरान काई कर, पिसा नाक। छोरा काई कररो छ वोडी। ना हो ना होवेगो। छोरा अमेरिका मरेगो, छोरी इंडिया रखी दो। फोटो मोबाईलेम दीटो, ऊ तो व्हाट्सएपे पली दो। याडी बापेन विचारी छोरा बस्ता बांधली दो। सोच समजन वागो, काळ कसो आये लागो। छोरी छोरा रोवेगो, छोरा अमेरिका मरेगो। याडी बापेर ऑर्डर छेनी, वाया करली दो। हमनेन काई नाचेर भजन आयेनी? हम तो पामडी पेरन नाचू सकाचा। हा। पामडी पेरी, साडी पेर सवार एखादी। हे भजन सांभळताणी आयोग दशरथ राठोड वकील खासच भजन आवडो करताणी भजनी मंडळीन म्हणजे हमारे शंकर नाना ढोलकी राईट वजारोच करताणी ओन 51 रुपया दिने। काई केलागे, आपण भजन आयेनी हमनेन नाचेर? आवच, पण तम हमार हम नाच्याळ, हम कुद्याळ, एकेमेकेन हम लढ्याळ, तम काई लेवाळ? वा, वा, वा। लच महाराज, घणे हुशार। तम निस्त सामळ्याळ, काई छो तो दोई लढरेच, ये माईती समाजेन काई मळरो? आता आमेलेच आपण समाज प्रबोधन करे सारू, तो समाजच प्रबोधन करन जायचं आहे। करताणी ना हो ना होवेगो। हा, फोने पर जोडवेगो, याडी बाप भूलगो। ए सोयवाळी बाई। आहा। छोरार मने सरको वेगो, नवो नवो लागे लागो। ए बोल भाई बोल। काम छेनी, धंदो छेनी, टिकटॉकर वेगो, नवो नवो। देखो महाराज, काई केरो आंगेर कडी, काई केरी छ कडी साम लक्ष दो। नाचे कुदे साम दो मत, पण कडी साम लक्ष दो, आपणेन काई लेच भजने माईती। हा। आजेर काळेम काई वेरो छ, ई कलियुग छ, कलियुग राजा कसो छ? वा, वा, वा। कलियुगेर लाल कसो छ? देखो महाराज, फोने पर जोर वेगो आणि फोनेर नादे माई जे जन्म दिनी छ, जे जन्म दिनो छ, जे लकणो खागणो शिकाय आपणेन, जे चालेरो शिकाय, फोने पर जोर वेगो याडी बाप। हा। आज वा। वो फोनेर नादे माई याडी फोन 10 वेळा जरी लगाडी तो फोन कट करच महाराज। हा। पण मोबाईल देखच। वा, वा, वा। कतराई फोन लगाडो तर मार बेटान फोन लगाडू छे, मन आठवण आरी छ, फोन वटाईनी, बोलता छेनी, दररोजच बोलरे याडी, कतराक बोलू तोन, म अभ्यास करू, काई करू? पण एवढी कत जारो छोरा, काई करू, मालम छे। करताणी ह्याई भजन सांभळताणी काशीनाथ देवीदास राठोड, हमारे मामा, इंदू सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणी ना हो ना होवे। असो जमानो गो महाराज, तमारो बाणो छ काई पेनारो? आपण देखरे छा, जुनी डोकरी डाकरी जे पेनार काळेरी वपरच बाणो छ महाराज। आहा। काळ कसो वेतो? वा। कसो काळ वेतो नाईक साहेबेर काळ? देख महाराज, हमारो तो ढेरो पण आप तारो देखा। काई महाराज घुंगटो काई रन, काई बाई ढावलो बोले। वा, वा, वा। चोटला दिखाव थानू मुंडो भरन रे। नाईक साहेबेर काळेम तो, आबा, बा, बा, काई रहनु। डोकरी दिखाय तो 6-6 महिना तमार साम जमाई रेते ते कच आंगड्यार काळे, मन काई मालम छे, म तो आजेरो छे। नाईक साहेबेरो घोळ वेगळोच महाराज, ओरो कमत। 6-6 महिना रेते ते महाराज। अबे रे 6-6 महिना जमाई तो कोन रेने, पण एके दाडेमच आवरण झरे जारे। हा। 6-6 महिना तो कोन रेगे। करताणी कत रेगी पेनारी रूढी बाबालाल, कत रेगी चाचन कोडी। कत रेगी पेनारी रूढी बाबालाल। कत रेगी पेनारी रूढी बाबालाल। कत रेगी पेनारी। कत रेगी पेनारी रूढी बाबालाल, कत रेगी काचन कोडी। तमार पेलेर कोडीच काई आबा? पहिले सरको घुंगडोच काई आबा? चोटला तो दिखाई नी महाराज। वाह। हो, हो। चोटलाच काई पहिले सरका? आहा। पहिले सरक छेनी महाराज, आप चांदी। वरवर जुजु काळ आय, जुजु साडी आवगी महाराज। वा, वा, वा। काई दशा आवगी को महाराज, वरवर तो गाऊंडच आयला। वा, वा, वा। अब देखो तो म खोटो कोनी केरो। Sofa shortcut छ महाराज, शॉर्टकट। वरवर तो गाऊंड आय लागो, हा, वरवर तो फॅशन आस निकळे महाराज। वो सिटी गामेम जान देखो, हाई बाई गोरमाटी छ, का हाई छ, हाई वळखाणी आयनी महाराज, jeans pant shirt घाली लागी हो। ए? घोळ छ महाराज, घोळ। तोरी वळखाणी आयनी। अन हाऊ तो छोडो महाराज, ये जे बेटेच नी, ये पेनार धोती घाल रे हूँ। हाऊ हाफ चड्डी कधी घाला फोडू काय? हा, हा। वा। असो जमानो वेगो महाराज। करताणी हाई भजन सांभळताणी देवीदास, कैलासवासी देवीदास चतुर जाधव, इंदूर परत्यार 51 रुपया, वर साथोसाथ प्रेमदास मानसिंग राठोड, इंदूर सामती 51 रुपया। हाई तम पिसा देरेचो, म्हणजे एमाईती तम काईतरी ले पाहिजे, जना हाई पिसा देरे तो पिसा देरेचे। करताणी कत रेगी पेनारी। कत रेगी पेनारी। टीव्ही पर देखे लागी गाडी। सिनेमार ले लाग साडी। अरे भाई वाह। कोलगाप घुगरी जोडी बाबाला। कत रेगी पेनारी। टीव्ही पर देखे लागी गाडी। सिनेमार ले लाग साडी। कोलगाप घुगरी जोडी बाबाला। कत चलेगी पेनारी रूढी बाबाला। देखो महाराज, कडी काई के लागी, टीव्ही पर देखे लागी दाडी। जसो टीव्हीम दखाळच महाराज, वाना वानारी साडी, वसोच की महाराज, एके घर जोड रे आणि माटीन एक नाद, आपण आपण जायरो ड्युटीन आयरो, पण बाईलार येर सरीको 5-5 दाड, 5-5 दाड मार रे रोज। हाई पाचवो दाडो ढोलक्यावाळेरो। हा। अन सवार हम ले जारे वन आजी। अन सवार आजीन हम ले जारे अहमदपुरे वन। हा। वा। घेन देन चुकेगी रे हमार। कूं वेगो महाराज, टीव्ही परत देखे लागी जारी छ, टीव्ही मा वानावानेरी साडी दकाळच। परभाती तो मालकेन के लागणी, मन साडी दराय तो ठीक छी, नी तो म सैपाकच करूनी। वा, वा, वा। बाटीच घालूनी, तार तून हातीत करन खायचे, खाल मारमून म जारचू। हाव नी महाराज। पछ कते चलेगी आ तमार पेनार रूढी? ये दी तीन भाई काम लगाड़े महाराज, आप भाई। कत तमार घुंगटो काचळी कत चलेगी? करताणी कपडाती गोळ वेगो सारी। बोलताई आयनी कोई चोरी। फॅशनेरी कपडा फॅशनेरी कपडा वळकायनी चोरीच कचोरी। मातो वायनी लटा छोडी सारी। जशी दिसाव राणेरी गुतडी बाबाला। कत चलेगी पेनारी रूढी बाबाला। देखो महाराज, वळकायनी आयनी छोरी छक कोरी। देखो महाराज, फॅशनेर कपडा पेरलेन सिटी गामेम जावो तम। वा, वा। वळकायनी आयनी महाराज, कोरी छक, छोरी छ। आपणेन आपणो सेवालाल महाराज बानो दे मेलो छ। आज भी तम जाओ, कर्नाटक जाओ, तेलंगाना जाओ, वतीर बाई तम कने आनु दिकावळ छी। हा। बुडी रो, ठाडी रो, कुणसी भी रो, बारकी कंती मोटी स्थानी, बानो बानो रेवाळो। वा, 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 वा। हम जना कार्यक्रम गेते तेलंगानान, हानु एकी बाई हानु म्हणजे एकी हानु साडीवाळा तो दिकाईच कोनी। हा। साडी दिकाईच कोनी। करताणी वळकायनी आयनी छोरी छक कोरी। मातो वायनी लटा छोडी छाडी। महाराज हानु तो, अब तो काई बानो तो रे कोनी, पण लटाई बांधेन जारी छ, अब तो फॅशन निकळगो। वा, वा। जशी दिसाव राणेरी गुतडी बाबालाल, कत चलेगी पेनारी जोडी। कत चलेगी? लागे वन केदने। नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी। वो नाचो कुणसोरच महाराज। ज्ञानदीप लावू जगी, ये शब्देरो अर्थ काई छ? नाच देवलोक नाचेच, नामदेव कीर्तन कडी पुढे देव नाचे पांडुरंग। भगवान नामदेव महाराज जना कीर्तन कररो जना विठ्ठल भगवान पंढरपुरे जान वर कीर्तनेम नाचो। वो कीर्तन कुणसोर, वो कार्यक्रम कुणसोर, वो गजर कुणसोर। अन आपण कुणसे गजरेम नाचरेचा, वरी नाचरेर कारण महाराज। करताणी सेवालाल महाराज की। आपण समाजेन शिकारे, समाजेनच। आणि ये समाजेन काहीतरी अशी वाते केच महाराज, काहीतरी माथेम ले सारू। तम के लागे पुन्हा शेवटी ग्रामीण भाग, वा हा मानाचा ग्रामीण भागेर, हम बी ग्रामीण भागेर छा। पण वो पुन्हा सिटीम जावाळ ग्रामीण भागेर छक भारे वोते रे वोत जलम घेस। वो तमार चिजावर छे नी? वोत जलम घेस, वोते रे वोत बिगड रे। आते रे तम येच नी। नी दादा, तार नाती पोत पण तू कशी केसर भार जावाच कोनी? का वोडी तू जलम घेन वोडी वोडी बिगड रेच, वातन कर रेच। हॅलो। म्हणजे आपण काहीतरी समाजेन आपणे घरेर पिढीन के सारू करन केरो छु म। करताणी अबेर पिढी कमी बिगडगीच केरो छो तम? घणी बिगडगीच महाराज। 99% पिढी बिगडगीच। आणि आपण केरेचा वो ग्रामीण भागेर छ, शहरेर छ। पण वो शहरेम जावाळ ग्रामीण भागेर छ, ग्रामीण भागेर छ। आतेरच, आतेरच। पण आपणेन काई केच, कत जायच, किमा जायच? लढेरो कोनी महाराज। नाचो कुदणो काढे नाचेर प्रकार छ। बोलेर प्रकार छ, तम केलाग नाचो आयनी, जेन नाचेर आयनी। कोनी महाराज, ये बोलेम फायदो छे। करताणी छोर टिकटाक छोरा वेळ जारी चरक। वा वा। लक लक लो गळो बारी छ। तूच तू तो परजाई सो। वा भाई वा। अरे वा वा। हो, हो। देखो महाराज, लकड़ो सिकीस जना वकील बणीस रे। हा। जना याडी बापेरो उद्धार करेस। वा। तमने वाटच महाराज, म्हणजे महाराज भजन बोल रो, म्हणजे मार शाळा बंद छ। चालूच महाराज। साडोदान काय हम काय निस्तानु काय टुकार काय कितरी कितरा मारते हिंडरे चक काय? खरोच महाराज, एवढी नाहीच आहे तू। कोणी हम कोणी आयचा आहे? आई तुम्हाला डंगरा डुंगरा आयचा आहे काय? बिगडे सारू? बिगडाय सारू? महाराज, आजेर कळीन जर असे भजन जर बोलते हो, तो कडी लागरे म जनाच भजन केला गोचू। आज जर येच चिजावर तमार डोळासमोर पुडी दारू पिते तमने वाच वाटच? वा। आचोर हाई भजन लेरे जणो तमने कडी वाटरो छ। असे जना दारू पिवाचा, पुडी खावाचा, जना कत जावचो तम? आचे आचे भजनार चिजावर देख म्हणून सिगरेट पिवाचा, दारू पिवाचा। अन तम कोचो ये माही तारो वय छे। कोणी महाराज? परमार्थेन मर्यादो वयर काई रेईनी। जना बारक्यापणे ते आपण सुरुवात कराचा, कोई याडी पेटेम शिका नाही महाराज। मन मी चार मनक्या शिकायच, मन गुरु छ। गुरु शिकाय जना बोल रो छु। महाराज, कनाय दुसरेन कपडा पेरतू देखे तो आपण कपडा पेरता जना केरते महाराज। हाय कपडा दुसरेर छ, पण ये सामने छेनी। आपण केरचा भजन दुसरेर छ, तमने भजन तयार करताच महाराज। जर हम जर हाय भजन छोड दिने, ये भजन कुण लेवलो? प्रेमदास बापू गाता लखन चले गो, गाताम काई जो तमने काई मालम? जुने पडगे जो कोण पडगे, पण येर सारू तो आपण जुनी परंपरा लारच पडीच, आंग लाईनीच कोई। हाव नी महाराज। येर सारूच असेच पडच करताणी आपण परंपरा लारच करताणी। छोड टिक टाक छोरा वेळ झाली देखो महाराज, लकड़ेती काई हो? गोरा माटीर छोरी पायला। वा भाई वा। हो, हो। जना आपण देखाचा महाराज, आजेर नव तरुण पिढी केम जारीच, व्यसनेम गुंग वेगीच। वा। व्यसनेर अधीन वेगी। महाराज, परबाती तो सांजेस्ताई मोबाईलेम गुंग वेगी। हा। पबजीम लोकुर कई केर माता बिगडगे। वा, वा। कई शिक्षण शिकरे जकोण वेंडे गे महाराज। हा। कशेरे पायती? पबजीरी पायती। अन आपण कोचो हाई तारो वय छे। कोणी महाराज? वा। जे बारक्यापणे मनक्या सुधर सकच उतरा मोठेपणे सुधर सकेनी। पबजी, पबजी में एक छोरी लिया है हमारो। ऊ पबजी कसरच महाराज। हा। तमनेन कळेनी याडी, तम अनाडी छो, तमनेन कळेनी पबजी काई छ। पण तम जना ये बारक्या बारक्यान विचारो नी, तमनेन केदस पबजी काई चीज छ जको। कोण मात्रा तमनेन काई कळत महाराज, चाले तो। महाराज, जमानो बिगडगो, जमानो छे पहिले सरको। वा। आज वो याडी बाप कष्ट कररे छ, कतरी वो याडी बापेर पुण्याई करताणी बेटबेटा कती नोकरी लागरे छ। आज कोनी कोनी केतो गोरमाटीर छोरी पायलट छ महाराज। वा, वा, वा। सावित्रीबाई फुले शाळा काढी करताणी आज कतीतरी छोरी काहीतरी कर सकच। आपण हानू कोनी केरे। प्रत्येक वातेमा काहीतरी दम र जना, काहीतरी वाते माईती मनक्या शिकच कर जना वो वात कच। वैत्री कुळशी एवढी वडी वाते धकलन काय हम काय घणे होत राही छेचा। हमार गुरु परंपरा समती दासमी अंकित ये शब्देन मान रखाडताणी हम आता भजने नासिकी। खूप नाच्या कुद्या करतास, मुकाबला करतास, कोनी करत आहे काय? पण गुरु परंपरा मोडा जाव, गुरु परंपराचा। भावे बिना देव न कळे निसंदेह, गुरु विना अनुभव कैसा कळे, गुरु विना अनुभव कैसा कळे। गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा। आणि गुरु विना अनुभव छे। ढोलकी शिकेच के गुरु लाग, तबला शिकेच के गुरु लाग, झांज शिकेच के गुरु लाग, झील बोलेच के गुरु लाग, आणि भजनी करेच के गुरु लाग। गुरुचा लाग। गुरु विना अनुभव छे, अनुभवच छे। तुम्ही एक आम एक केनीच काय आईनी असो छे, चखेन जावच, पण एक अज्ञान पण अज्ञानाच। जना हम चार वाते किया, जना how तरी कतरी तमने सांभळेन मळे, जे जे जगेम चालरो छ, जे जगेम चालरो छ, आपण मोबाईल तमार कने, डंगरी डंगरा कने मोबाईल छे महाराज। आबो वेगेच वर पर वेगेच जनाती मोबाईल निकळेच, पण येंदून आली गेली वात काई चालरीच कळेनी। वा। आंगणाती रेडू रेते ते महाराज, कत बातमी चालरीच, कत काई चालरीच, पण आबो सो छे। रेडू। काहीतरी या भजने माईती चार वाते काहीतरी मला समाजेम काई चालरो करताणी। वा, वा। करताणी। जमानो नेटेर वेगो ढेर, युग वेगो इंग्लिशेर। वा भाई वा। बेटा लकेनी सदेर, पीछो छोडेनी झेलेर। बोल भाई बोल। बाप केरो बेटा मारो, दिलीम लकड़ो ढेर, याडी बाप जाणो। आहा हा। जाळो, जाळो रे। ओ, हो, हो। भजन कोनी पोवाडा छाई। करताणी, अब जाग जावो गोर भाई हो। अब जाग जावो गोर भाई, वेळ कन आई भला भाई भाई। एकीरो भारो वटाओ। एकीरो भारो वटाओ। लार समाजांग लाओ। लार समाजांग लाओ। केरी लार मत वक जाओ, कलिया लाओ राम राम। कलिया लाओ राम राम, कलिया लाओ राम राम। हो, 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 हो। देखो महाराज, अब जाग जाओ गोर भाई हो। प्रेमदास बापू काई के लागो, अब जाग जाओ गोर भाई, वेळ कन आई, भला भाई भाई। हा, भाई भाई जोडी छे महाराज। एकीरो भारो वटाओ, लारस समाज आंग लाओ, समाज लारस महाराज, समाजीन आंग लाच आपणे। केरी लार मत वक जाओ, खरी आळाओ राम राम। महाराज, खरी वाते जकोण लारेरी आंग लायच आपणेन। आबेरी कोनी, आबेरी खोटी वातेच। लारेरी खरी वाते जकोण आपणेन आंग लायच। करताणी भजन, करताणीच। आणि याडी बाप शिकारे पण बेटबेटा बिगड रे, बेटबेटाच। आबेर काळेम सासू ससरेन मान चढगो, सासू ससरेन मानच। केच याडी ना बापच देवा। ए दोषेच आहे ज्योतिबा। ई संतेरो पुरावा रा। अरे भाई वा। हो, याडी ना बापच देवा। अरे भाई वा। संतेरो पुरावा रे। अरे वा। भाई बोल। हो, हो। देखो महाराज, याडीन बाप छ देव, पोसेच आयो तो किव, ई संतेरो पुरावा महाराज। आपण काशी तीर्थ कराचा, फायदो छे महाराज। काशी तीर्थेरो, ओ तीर्थेरो अमृत याडी बापेर चरणेम, याडी बापेर चरणेम करताई गोविंद मुंडे।